रउरा आईनी हमार पॉडकास्ट में रउर बहुत बहुत स्वागत बा। धन्यवाद। रउरा से एगो बात पूछे के रहे, लड़की सब पदनी काहे होली सन? अब लइका पटा पटा के ले जाते से रेस्टोरेंट में खा तड़े से एक से खाना त पदरी ना होइए से त का होइए सन, खूब पादत तड़ी सन। चल लड़की कहली सन कि लड़का से बराबर बनी, बलही बड़ी से बराबर। ऐसे खड़ा होके मुद दिया सबू। खड़ा ना होके मुतिया से तो खड़े खड़े कतना मुतिया देवेली सन। अच्छा गुआऊ बात बताई, सब भाव काहे खाली साथ ना? कुछ खाए के मिलले नहीं खे ओकने के त भाव ना खइए सन, ऐसे भाव खाली सन। अच्छा रउरा एगो बात बताई, लड़का लड़की दोनों बाथरूम में जाला सन टॉयलेट करे खातिर, लड़का तो हाथ धोला से तो बात बाकी चलो भाई पेशाब किला से तो हाथ धोला सन, लड़की पेशाब कर ली से तो हाथ काहे धोली सन? तू रे टकला चप्पल खइबे तू, खाली तू ही सब सवाल पूछत तड़े, मार के तो टकला फोड़ देबो जान जो।